भाग रे। काबर भागत हस? फिर आगे। कौन? भूख। अबे भूख ले काबर डरथस? भूख खतरनाक चीज हे। चुप, दिमाग मत खा। रसोई देख के आ, खाली हे। डब्बा देख, खाली। डब्बा देख, खाली। ड्रम देख, खाली। फ्रिज देख, फ्रिज खुद भूखे हे। अब का करबो? पड़ोसी के घर चल। रात के 4 बजे भूख टाइम नहीं देखे। दरवाजा खटखटा, तैं खटखटा। मैं डरथों, भूख नहीं डरे। ठक ठक ठक। कौन मर गे? कोई नहीं, भूख लग गे। रात म खाना मांगथव, थोड़ा दे दे। सपना खा, फिर सपना। चल भाग यहाँ ले। देखिस, सब स्वार्थी हैं। अब का? खुद पकाबो। का पकाबो? पानी उबाल। पानी उबाल के गरम पानी पीबो। वाह होटल, नाम रखबो भूखा महल। ग्राहक कौन आही? भूखे लोग, मतलब पूरा गांव। सही बात। अरे गैस चालू कर, सिलेंडर खाली, लकड़ी जला, लकड़ी गीला, तैं काम के नहीं हस। भूख म दिमाग बंद हे। बिलई कहाँ गे? भाग गे। उसे भी भूख लगिस होही, हमर हालत देख के डर गे। अरे सुन, आवाज आए, कहाँ ले? छत ले। चोर, फिर चोर। आज चोरों का मीटिंग हे का? डंडा ला, तैं जा आगे। मैं पीछे ले समर्थन देहूं, समर्थन ले चोर नहीं डरे। अरे कूद गे। कौन? बंदर, बंदर। हाँ, रोटी ले भागत हे। रोटी कहाँ ले आइस? पता नहीं। पकड़, भाग गे, रोटी भी गे। आज किस्मत खराब हे। किस्मत नहीं, पेट खराब हे। बैठ, रो ले, रोने ले खाना नहीं मिले। हंस ले, हंसी ले भी नहीं मिले, तो सो जाबो, सपना म खाना मिली। फिर सपना, अपना होटल खोल। ठीक, सपना म थाली दे, ले, खा। वाह, मजा आ गे। का खाथस? सपना बिरयानी, मोर ला भी दे। खत्म। अबे, सपना म भी कंजूसी, नींद टूट गे। फिर भूख, हाँ, असली वाला। सूरज निकल गे। चल बाजार, पैसा कहाँ हे? चुप काबर हस? पैसा भी सपना म रहिस। अब का करबो? उधार मांगबो। कौन देही? कोई नहीं। त फिर सपना खाबो। भाग इहाँ ले।